रिकॉर्डिंग स्टूडियो नवादा। हमरा से बिना पूछले शादी सेट कहीं बेकारी तोरा तले भागबो बंगलोरा बाके बाजारी तोरा तले भागबो बंगलोरा बाके बाजार। गौवा में खोजतौ बाप माई शहर में खोजतौ भतारी तोरा तले भागबो बंगलोरा बाके बाजारी तोरा तले भागबो बंगलोरा बाके बाजार। तोरे हमर यार हिया कइले खूब प्यार गे दूसरा से शादी करेल होनी तैयार दे। तोरे हमर यार हिया कइले खूब प्यार गे दूसरा से शादी करेल होनी तैयार दे। यही सुनी बतिया अपन ठोकहिया कपार तोरा तले भागबो बंगलोरा बाके बाजार तोरा तले भागबो बंगलोरा बाके बाजार। शादी न होबे देबो डोली चढ़ के न जाए देबो हमरे ही धान नाही दूसरा के होबे देबो। शादी न होबे देबो डोली चढ़ के न जाए देबो हमरे ही धान नाही दूसरा के होबे देबो। यही सोची लागल हा कौ हमरा के बुखारी तोरा तले भागबो बंगलोरा बाके बाजारी तोरा तले भागबो बंगलोरा बाके बाजार। राजीव गौतम के तुमानी लेना कहल राकेश रंगीला के जइतौ न रहल। राजीव गौतम के तुमानी लेना कहल राकेश रंगीला के जइतौ न रहल। लेके भागबो तोरा चाहे गौवा में होतौ गोहारी तोरा तले भागबो बंगलोरा बाके बाजारी तोरा तले भागबो बंगलोरा बाके बाजार। शिवांगी रिकॉर्डिंग स्टूडियो नवादा।